مسلمانوں ایک ہرنی سے سبق لے لو، ایک جانور سے مسلمان بننے کی حیثیت کو سیکھو۔ ایک وعدہ کیا ہے نبی سے تو جان پہ کھیل گئی ہے، وعدہ نہیں توڑا ہے۔ آپ کی جان پہ کون سی آفت آئی ہے کہ آپ مسجد میں نماز نہیں پڑھ رہے ہیں؟ نبی سے تو وعدہ کیا تھا کہ نماز پڑھیں گے، نبی سے تو وعدہ کیا تھا کہ جھوٹ نہیں بولیں گے، نبی سے تو وعدہ کیا تھا کہ حرام نہیں کھائیں گے، نبی سے تو وعدہ کیا تھا کہ بد اخلاقی نہیں کریں گے۔ تو میلاد النبی بھی منائیے گا اور بد اخلاقی بھی کیجیے گا۔ مسلمان نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کی شان میں بڑے بڑے جلسے جلوس تو منا رہے ہیں، لیکن کیا آپ صلی اللہ علیہ وسلم کی تعلیمات پر عمل کر رہے ہیں؟ کیا آپ کی سنتوں پر، آپ کی سیرت پر، آپ کے ہدایات پر مسلمان عمل کر رہے ہیں؟ ملک کے معروف عالم دین اور سابق رکن پارلیمان مولانا عبید اللہ خان اعظمی کا سب سے بڑا سوال۔ جی ہاں دوستو، مولانا عبید اللہ خان اعظمی نے بنگلور کے حضرت قدوس صاحب عیدگاہ میں جشن عید میلاد النبی صلی اللہ علیہ وسلم کے جلسے سے خطاب کیا۔ سنی جمعیت العلماء آل کرناٹک کے تحت 16 ستمبر بروز پیر، سنی جمعیت العلماء آل کرناٹک کے تحت 16 ستمبر بروز پیر یہ پرنور تقریب منعقد ہوئی۔ کثیر تعداد میں عاشقان رسول نے شرکت کی۔ اس جلسے میں راجیہ سبھا کے رکن ڈاکٹر سید ناصر حسین، سابق مرکزی وزیر سی ایم ابراہیم، پلکیشی نگر کے ایم ایل اے سی سرینواس، ایم ایل سی نصیر احمد، بنگلور پولیس کمشنر دیانند و دیگر نے شرکت کی۔ اس جلسے کی خاص بات یہ رہی کہ ہندو اور عیسائی مذہب کے رہنماؤں نے بھی حصہ لیا اور حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی سیرت پر روشنی ڈالی۔ معروف عالم دین جمعہ مسجد کے خطیب و امام عبد القادر شاہ واجد نے اس یادگار جلسے کی صدارت فرمائی۔ سنی جمعیت العلماء آل کرناٹک کے جنرل سیکریٹری عثمان شریف نے مہمانوں کا استقبال کیا اور جلسے و جلوس کے کامیاب انعقاد پر تمام افراد کا شکریہ ادا کیا۔ مقرر خصوصی مولانا عبید اللہ خان اعظمی نے مسلمانوں کو جھنجھوڑتے ہوئے کہا کہ پیارے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی امت آج کیوں برائیوں خرافات میں مبتلا ہے؟ سود خوری، نشہ خوری، رشوت خوری، زنا خوری، سود خوری، نشہ خوری، رشوت خوری، زنا خوری میں کیوں مسلمان مبتلا ہیں؟ مولانا محمد عبید اللہ خان اعظمی نے کہا کہ عشق نبی صلی اللہ علیہ وسلم برائے نام نہ ہو، دکھاوے کے لیے محبت نہ ہو، بلکہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی سیرت پر عمل کرتے ہوئے مسلمان سچی محبت عقیدت کا ثبوت پیش کریں۔ جنوبی ہند نیوز رپورٹ۔ اب آخری بات سے حضور رحمت للعالمین ہے نا، تو وہ پرندوں کے لیے بھی رحمت، چرندوں کے لیے بھی رحمت، جانوروں کے لیے بھی رحمت۔ سوال کرتے ہو کہ یہ معلوم تھا اور وہ معلوم نہیں تھا، یہ جانتے ہیں وہ نہیں جانتے ہیں۔ ارے بدنصیبو، نبی سوال کرنے کی چیز نہیں ہے، نبی اعتراض کرنے کی چیز نہیں ہے، نبی بحث کرنے کی چیز نہیں ہے، نبی ایمان لانے کی چیز ہے۔ نبی کے علم پر بحث نہیں کی جاتی، نبی کے علم پر ایمان لایا جاتا ہے۔ نبی کی ذات پر بحث نہیں کی جاتی، نبی کی ذات پہ ایمان لایا جاتا ہے۔ اگر وہ نہیں ہے فرمایا حضور جا ہرنی چوکڑی بھرتی ہوئی کھانی، بچوں کو دودھ پلا کے بچوں کے ساتھ چوکڑی بھرتی ہوئی آگے کہنے لگی، حضور سے کہنے لگی یا رسول اللہ آپ میرے ضامن ہیں، آپ میرے ضمانت دار ہیں، تو اپنے ضمانت دار سے وعدہ کر کے واقعہ بتاؤں گا بعد میں، یہاں روک کر آپ سے کہوں گا کہ رسول اللہ ضمانت دار بن رہے ہیں کہ ہرنی کے، تو وہ وعدہ نبھا رہی ہے رسول سے۔ رسول اللہ
मैदान महशर में आपके जमानतदार बन रहे हैं। उन्होंने कहा था नमाज़ें मत छोड़ना, आपने वादा किया था कि नमाज पढ़ेंगे, आप ये वादा क्यों तोड़ रहे हैं? रसूल तो आपका जमानतदार है, रसूल ने कहा था सूद मत खाना, आपने वादा किया था कि हम मुसलमान हैं, सूद नहीं खाएंगे, आज सूद खाकर आप रसूल से किया हुआ वादा क्यों तोड़ रहे हैं? आप झूठ बोलकर रसूल से किया हुआ वादा कैसे तोड़ रहे हैं? आप बदअखलाक बनकर रसूलुल्लाह से किया हुआ वादा कैसे तोड़ रहे हैं? आप जाहिल बनकर रसूल से किया हुआ वादा कैसे तोड़ रहे हैं? मुसलमानों, एक हरनी से सबक ले लो, एक जानवर से मुसलमान बनने की हैसियत को सीखो। एक वादा किया है नबी से तो जान पे खेल गई है, वादा नहीं तोड़ा है। आपकी जान पे कौन सी आफत आई है कि आप मस्जिद में नमाज नहीं पढ़ रहे हैं? नबी से तो वादा किया था कि नमाज पढ़ेंगे, नबी से तो वादा किया था कि झूठ नहीं बोलेंगे, नबी से तो वादा किया था कि हराम नहीं खाएंगे, नबी से तो वादा किया था कि बदअखलाकी नहीं करेंगे। तो मिलादुन नबी भी मनाइएगा और बदअखलाकी भी कीजिएगा, मिलादुन नबी भी मनाइएगा और मस्जिदों में जाए। ऐसी रात वैसा दिन, सूरज के निकलने की तो हैसियत वो पहचानता है जिसके पास आंख हो। आफताब नबूवत निकला, आफताब नबूवत की चमक को वही पहचान सकते हैं जो 5 वक्त की नमाज पढ़े। आफताब नबूवत की चमक को वही पहचान सकते हैं जो रसूलुल्लाह की सुन्नतों पे तन मन धन खत्म कर दे। मिलादुन नबी आया, झंडे लगा दिए गए, रोशनी कर दी गई, मुबारक है आपको। मगर सुनिए, आपकी गलियों में उजाला हो चाहे ना हो, मिलादुन नबी का मकाम यह है कि गली चाहे तारीख रहे, दिल रोशन हो जाए मिलादुन नबी से। यहाँ दिल तारीख है, गलियां रोशन की जा रही हैं, दिल तारीख है, गलियों को सजाया जा रहा है। मुसलमानों, गलियों को सजाने से पहले मोहब्बत रसूल के साथ अपने दिल की वादी को भी सजा लो। कदम कदम पर तुम्हें ईद मिलादुन नबी का सबक पढ़ना। ये हर बार मिलाद के मौके पर आप यहाँ पर आते हैं? बिल्कुल, मैं कहीं जाता नहीं क्योंकि वक्त नहीं रहता। यहाँ पर जो है क्योंकि मोहल्ले का है, मरहूम अनवर शरीफ साहब जो है एजाद की चीज है, उनका बच्चा जो है उस्मान शरीफ बड़े अच्छे सलीके के साथ और वो कमेटी वाले पूरे मिलकर अच्छे सलीके से चलाने जा रही है। अल्लाह का करम है, कामयाब है मिलाद। मौलाना का जल्द पहली बार जो है काफी सालों के बाद उबैदुल्लाह आजमी साहब को सुनिया में रुलाने वाली तकरीर, दिल से जो है आंखों के आंसू निकल गए। बस सरकार का करम पूरे मुसलमानों के ऊपर रहमत बरसे, जो उन्होंने मैसेज दिया है बस उस पर हम फॉलो करें, यही मेरी ख्वाहिश है। मस्जिद के नमाजी बने और मैदान के गाजी बने, ये सब है। सर बताइए, हर बार की तरह इस बार भी मिलाद किया गया, आज यहाँ पर तादाद ज्यादा थी, क्या कहना चाहते हैं? अल्हम्दुलिल्लाह, सबसे पहले तो आपके चैनल के तमाम नाजरीन को मैं ईद मिलादुन नबी की मुबारकबाद पेश करता हूँ। और खुशी की बात यह है कि जो हर साल की तरह इस साल भी आज खुदू साहब ईदगाह में सुन्नी जमीयतुल उलमा वल कर्नाटक की जानिब से यहाँ पे ईद मिलादुन नबी का जलसा मुनक्किद हुआ। पहले कई सालों से यहाँ पे होता आ रहा है, इंशाल्लाह आगे भी चल के होगा। तो खुशी की बात यह है कि हम लोगों ने दावत दी थी अलग अलग धर्म गुरुओं को। जैसा कि आपने देखा होगा, इस जलसे में स्वामी जी भी तशरीफ लाए थे, उन्होंने भी सीरत नबी बयान की थी। क्रिश्चियन के आर्च बिशप भी तशरीफ लाए थे, वो भी जब तशरीफ लाए उन्होंने भी सीरत नबी बयान किए थे। और खुसूसी तौर पर हम लोगों ने दावत दी थी हमारे पुलिस कमिश्नर जनाब दयानंद साहब। तो अल्हम्दुलिल्लाह इनकी तरफ से भी हमें बहुत अच्छा कोऑपरेशन मिला और कोऑर्डिनेशन मिला और सपोर्ट मिला जुलूस में और जलसे के भी लिए। तो अल्हम्दुलिल्लाह इन्होंने बहुत खूब तरीके से इस्लाम का जो मजहब इस्लाम जो है एक अमन और सुकून का मजहब है, इसको बताते हुए बहुत खूब तरीके से इन्होंने यहाँ पे बयान किया था। और जो हमारे खुसूसी मुखर्रर जो हमारी दावत में तशरीफ लाए थे, जो फॉरेन मेंबर ऑफ पार्लियामेंट भी रह चुके हैं, हजरत मौलाना उबैदुल्लाह खां आजमी साहब, तो उन्होंने बहुत खूब तरीके से जलसे में अपना दिल खोल कर बयान किया है। तो उनके नाम से मैं समझता हूँ कई लोग यहाँ पे आज हमारे जलसे में शामिल हुए। जो जुलूस जो इस बार का हमारा कामयाब हुआ है, मैं टोटल इसका क्रेडिट देना चाहता हूँ हमारे जो वॉलंटियर हजरात हैं, जो हमारे लीडर हजरात हैं। तो इनकी इसमें कई एक बहुत हार्डकोर मेहनत रही है इनकी। तो वॉलंटियर्स और पुलिस का एक टीम बना हुआ था, तो जितने वॉलंटियर्स थे पुलिस से इंटरेक्ट कर रहे थे और पुलिस के डायरेक्शंस पर ही जुलूस कैसे मोड़ना है, कैसे निकलना है बोलकर अल्हम्दुलिल्लाह उनके सपोर्ट से और उनके एक बहुत अच्छे तरीके से सपोर्ट लेकर
इंशाल्लाह जुलूस कामयाब हुआ है। ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಮುಬಾರಕ್. ಇವತ್ತು ಪ್ರಪಂಚದಾದ್ಯಂತ ಈದ್ ಮಿಲಾದ್ ಅನ್ನ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಮೊಹಮ್ಮದ್ ನಮ್ಮ ಪೈಗಂಬರು, ನಮ್ಮ ಇಸ್ಲಾಂ ಧರ್ಮದ ಏನು ನಮ್ಮ ಅಲ್ಲಾಹ ಗುರುಗಳಿದ್ದಾರೆ, ಅವರ ಬೋಧನೆಯನ್ನ ಒಂದು ಮಾನವತಾ ಜೀವನದಲ್ಲಿ ಒಂದು ನಾವು ಮನುಷ್ಯರಾಗಿ ಯಾಕೆ ಬದುಕಬೇಕು, ಹೇಗಿರ್ಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ಒಂದು ಕಲಿಸ್ಕೊಟ್ಟು ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಇವತ್ತು ಹುಟ್ಟಿದ ದಿನ, ಆ ಹುಟ್ಟಿದ ದಿನವನ್ನ ಅವರ ತತ್ವ, ಅವರ ಬೋಧನೆ, ಅವರ ಪಾಲಿಸಿಯನ್ನ ನಾವು ಆಚರಣೆ ಮಾಡೋದೇ ಇವತ್ತಿನ ದಿನ. ನಾವು ಈ ಕಾಡಿನಲ್ಲಿ ಮುರುಗುಗಳು ಹಿಂಗೆ ಹೊಡೆದಾಕೊಂಡು ಸಾಯ್ತಾ ಇದ್ರು ಒಬ್ರಿಗೊಬ್ರು. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಮಾನವ ಜನ್ಮ ಸಹ ಹಂಗಿತ್ತು. ಆದರೆ ಅವರು ಬಂದ ಮೇಲೆ ಮಾನವ ಜನ್ಮ ಹೆಂಗ್ ಬಾಳಬೇಕು, ಸೋದರತೆ ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು, ಶಾಂತಿ ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು, ನಾವು ಯಾವ ರೀತಿ ದುಡಿಬೇಕು, ಕಷ್ಟದಲ್ಲಿದ್ದವರಿಗೆ ಬಡವರಿಗೆ ಯಾವ ರೀತಿ ಸಹಾಯ ಮಾಡಬೇಕು, ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಯಾವ ರೀತಿ ಕಲಿಬೇಕು, ಯಾವುದೇ ರೀತಿ ಕರಿ ಬಿಳಿಯನ್ನ ತಾರತಮ್ಯ ಇಲ್ದಲೆ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರ ತರ ಬದುಕಬೇಕು, ನಮ್ಮ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಯಾವ ರೀತಿ ಅವ್ರಿಗೆ ಗೌರವ ಕೊಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ಕಲಿಸ್ಕೊಟ್ಟು ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತೇನಾದ್ರೂ ಪ್ರಪಂಚ ಇವತ್ತು ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಮಾನ್ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದ್ರು ಮಾಡಬೇಕಂದ್ರೆ ಅವರ ಹಾಕಿಕೊಟ್ಟಂತ ಬುನಾದಿಯೇ ಕಾರಣ ಅಂತ ನನ್ನ ಅನಿಸಿಕೆ. ಅವರ ತತ್ವ ಪಾಲನೆ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾವು ಇವತ್ತು ಅವರ ಜನ್ಮ ದಿನಾಚರಣೆ ಆಚರಣೆ ಮಾಡಕ್ಕೆ ಒಂದು ಅರ್ಥ ಬರ್ತದೆ ಅಂತ ನನ್ನ ಒಂದು ಭಾವನೆ. सर बताइए, आज मिलाद के मौके पर आप गाजिया मस्जिद आए हैं। आज मिलादुल नबी रहा। सुबह से एमएलए साहब पूरे रोड का दौरा किए और जो हमारा मिलाद का जो प्रोसेशन रहा उसमें भी शिरकत की। आज मिलादुल नबी है, इस मौके पर मैं यही कहना चाहूँगा कि जो हमारे हुजूर ने इंसानियत सिखाई, इंसानियत का हम आगे चलकर मुआयना करें और साथ ही साथ जो सुन्नत पर चलना है हमें सुन्नत पर चले और नमाज की पाबंदी करें। आज जुलूस बहुत अच्छी तरीके से गुजरा अल्हम्दुलिल्लाह। जितने भी हमारे ऑर्गेनाइजेशन से जो इन्वॉल्व थे उनका मैं शुक्रिया अदा करना चाहूँगा। बहुत अच्छी तरह से जुलूस गुजरा और पीसफुल रहा अल्हम्दुलिल्लाह। अभी जो बयानात चल रहे हैं इसमें भी लोगों की शिरकत रही। तो मैं यही कहना चाहूँगा कि आगे चलकर हमारे लोग इंसानियत पर तवज्जो दे और नमाज की पाबंदी करे, सुन्नत की पाबंदी करे। शुक्रिया। मिलाद के मौके पर गाजिया मस्जिद आए हैं, क्या कहना चाहिए? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज का जो ये प्रोग्राम था माशाअल्लाह बहुत आलिशान पैमाने पर हुआ है और लोगों की भीड़ भी बहुत ज़्यादा थी माशाअल्लाह और बहुत अच्छा बयान भी हुआ है। हमारे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जो पैदाइशी इसमें जो मिलाद नबी जो मनाया गया है वो बहुत अच्छा और अच्छा से अच्छा हुआ है माशाअल्लाह। मैं समझता हूँ फिर दूसरे पे और आगे चलकर भी यहाँ भीड़ ज्यादा होगी। माशाअल्लाह प्रोग्राम तो बहुत अच्छा हुआ। बहुत हमारे यहाँ हमारे सीएम इब्राहिम साहब थे, हमारे नसीर अहमद साहब थे और हमारे नासिर हुसैन साहब आए थे। माशाअल्लाह बहुत अच्छा प्रोग्राम था। सर आपका नाम? अजमतुल्लाह।